जाई बाजारे ले ले आई एगो कोको कोला। अरे आता ना गर्मी बाकी बिना कोको कोला के कुछ होखे वाला नहीं खरी। बाप रे बाप कौन जे मार सास ससुर बाड़न जाके उहे लजाए डेराए के बाटे। आ काहे लजाए डेराए खाई अपनी भतार के कमाई त लजाई काहे। एगो ननद बड़ी तो उनकरा से कौन टेंशन बाटे। हमार तो इहे आदत है गाने गावे के। बिना गाना गावल हमारा ना खाना निक लागेला ना पानी निक लागेला कुछ निके ना लगेला। गावाना कर के रौरा दिल चली गईनी जी हे राजा जी। निक लगेला कुछ गाना गावे। गाना गैला कुछ मजे अलग रहेला। कि 24 घंटा घूंघट में ननद जी हम रहब ना। मॉडल जुग के कनिया हम इतना साथ सहब ना। ये कहो ना तो 24 घंटा जब देखा तब गाना में अच्छा लगेला। गांव देहात के मतलब गांव हो गए शहर ना हो समझ लो का के कही हो। अरे ते में कोहे वाली का बात बाटे। सच कही ना तो हम बहुत पछतानी कि भैया ऐसा भाभी लिया देना घर में कि एकदम से कपारे खैले रह दड़ी सुतल बड़। हमारा नियर ना भौजाई लिया में ना 9 दिया तेल जर जाई लेकिन भाग में नहीं कि हम चली गईनी ठीक बाटे। ना तो जो लगता भैया के रहत बाटे कि 24 घंटा गइबू तबे तोहर खाना पची न ना पची। ससुर से डर बना भसुरा से लाजबा देले बा नैहर के यार सड़िया जब हम कबर फोड़ देवे ही बरा समझ लो कि नहीं कि तो तोहरे फोड़ देबे नहीं तो अपने फोड़ ले। औकात में रही ठीक बटे। ननद बन त ननदे रही ठीक बटे। दया दिन आ सास बने के कोशिश मत करी। नहीं ते घर में गाय की ना चली समझ लो का कले काम धंधा करे के नहीं बैठल बैठल एगो सीख ले बाड़ी तनी सुधार जा। बुझे तक नौकर का आके करत रहन सब तौरी ना कर म तौरी गाई ओ त तर करे जब फाटी इतना के उबिया देतनी न ननदे ये तक इतना उबिया देतनी कि देख ना इनकरा के तू कर देले रात जातो न के विपत्ति कर बिया होने खसा करत। हमार त मर्दा औरी उबियौले रहत ताटे। ता ना निक लागत ताटी। एगो नया गाना देखली का। अरे यार हमर तू ही सजन बनी जा आ धरतिया ना गए खिसिया लोग घिस फिर जातनी। राजा जी के ही पिया रहुओ से है बिया जतन चाय बना दी। अरे झारस जब बार सैया जी लागस कमाल सैया जी बगली से निकाल सैया जी बनावस रुमाल सैया जी अतर कोहिया डोले नदिया के बीचे जैसे नैया डोले सही मोर सैया डोले नदिया के बीचे इतना गाना गाड़ी गावतनी गाना गावतरू। अरे आप के दिमाग ना बुझाइबे ना करेला कि आपका बुद्धि अमर उद्धि पर चढ़ गेल। हमरा त ई लागत आके मेरारू ने रहली सही गाना हमरे का करतनी छड़ देवाल का फाना तनी आग लगा देली हो। आए बहिने के बात सुना ताटे हमार नहीं के समझ में हम घर में ना गावतनी जानते बानी कि हमार बचपन से हमार गाना से प्यार होले त काहे एंगन करतनी। तो धीरे धीरे गावो वो खिसियात रहली कहते कि भाभी ऐसन ऐसन गाना गावतरी। अरे करिए बाड़ा भोले दिल के भीतरिए बाड़ा ये राजा जी। बहिन के बात के ना तू कोई जला होई का कदेनी जी तुर देनी आप के हाथ खजुआते रहे थरी सुनी ना एक बात कही जब तुम ये चाय बना करे ना के तनी जाए एक ले ले ब्रेड खाई नहीं खाई बनावल लेके आओ तनी करे ना या कि देखी होता ना ना तू कोई जला। अच्छा ये बताइए हम का में बहिनिया का में उ तो आज बाड़ी कल चल जे ससुर है हां उनकरे बात के लेके ठोबत रहता नहीं तो वो ओकरा कोता न बोलो आज बिया काल चल जाई ओकरी बाद जेंग मन में रह। अरे की रौरे गो बानी राजा आखी के रे पुतरिया चल इनका ना खाना
अरे चढ़ली जवानी में बनाई दिहल टुअरी भोरी हमर लागत अचार। बताओ ना आता ना घाम हो गल बना कि बर्दाश्त ही नहीं हो। हाँ इतना दिमाग तो करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी करिया करिया रसगुल्ला रसदार राजा जी। अरे अभी गाने गाते ही गा तू तो समझ में नहीं क्या समाज का कोई हम हमारे घर में गाओ तो जब कहते तो तो घर में गाते तो तुम धीरे गा इतना जोर से गाय कार बनल बारी तू लगे न केहू के नजर का